by Rajesh Soni. रिकॉर्डिंग बा दोस्ती रिकॉर्डिंग स्टूडियो स्टेशन रोड घोड़ा सहन गियो दिल लगावे लगाता रहे सखी गियो दिल लगावे लगाता रहे सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी दिखे न कबो चखा लए सखी दिखे न कबो चखा लए सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी आगे कबो पीछे ही घुमावे धके सके रिंटिया हरन दादावे कबो कदे आगे कबो पीछे ही घुमावे धके सके रिंटिया हरन दादावे एने ओने दिला खाली झाड़य सखी एने ओने दिला खाली झाड़य सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी बडाराई पर भत्ता रहे सखी भत्ता रहे सखी हवे मोर पिया राइटर अजय अकेला राही राजकुमार के जैसन करेला उ खेला मोर पिया राइटर अजय अकेला मुन्ना मनमोल के जैसे करेला उ खेला लुटेला खूबे बहादय सखी लुटेला खूबे बहादय सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी मिलल बडाराई पर भत्ता रहे सखी दोस्ती रिकॉर्डिंग स्टूडियो स्टेशन रोड घोड़ा सहन।